मेटली प्रखंड अंतर्गत इंडोंग नगेसरी चाय बागान कर फुटबॉल मैदान में मटियाली ब्लॉक कर पहल से आईसीडीएस वर्कर और सीनियर एनजीओ कर सहयोग से नेशनल गर्ल चाइल्ड डे कर उपलक्ष्य में एगो विशेष कार्यक्रम कर आयोजन करल गेलक। कार्यक्रम में ड्रामा कल्चर कार्यक्रम और गेम कर माध्यम से छुआमन के चाइल्ड राइट्स और चाइल्ड प्रोटेक्शन कर ऊपर विशेष रूप से जागरूक करल गेलक। अधिक संख्या में छुआमन ने बढ़ चढ़ के कार्यक्रम में भाग ली के अपन प्रतिभा के उजागर कर कार्यक्रम कर मुख्य उद्देश्य छुआमन कर अधिकार और सुरक्षा कर बारे में जागरूक बढ़ाई कर लागिन करल गेलक। कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में उपस्थित हुई रहा मटियाली पंचायत समिति कर सहकारी सभापति विद्या बड़ला, मेटली पुलिस प्रशासन, मेटली इंडोम ग्राम पंचायत सदस्य रीता उरांव और अन्य सभी आईसीडीएस कार्यकर्ता मने भी उपस्थित हुई रहे। कार्यक्रम कर आयोजक मन बताले कि कार्यक्रम कर आयोजन नियमित रूप से करल जाए ताकि छुआ मन अपन अधिकार और सुरक्षा कर बारे में अधिक से अधिक जागरूक हुए सकबे। देखो पूरा रिपोर्ट। আজ হচ্ছে ন্যাশনাল গার্ল চিলড্রেন ডে। সেই উপলক্ষে আমাদের সিমির একজন কর্মী আরিয়ান এক্কা, ওর দৌলতে অনেক চেষ্টার পরে আমরা আজকে সব চিলড্রেন বাচ্চাদের নিয়ে এবং আইসিডিএস মহিলাদের নিয়ে আমরা একটা অনুষ্ঠানের আয়োজন করেছি, যাতে বাচ্চারা কিছু শিক্ষা পায় আর ওরা জানতে পারে যে ওদের জন্য একটা ডে ভারতবর্ষে পালন হয়। আমি হচ্ছে ইংডং মাটিয়ালি জিপির প্রধান শিবশঙ্কর দাস। सबसे पहले तो सबको की जोहर। आज हमरे मन नागेश्वरी चाय बागान में ई चर्च मैदान में एकत्रित हो रही। आज हमिनकर आज यहाँ national girls child day celebration करे कर लगिन। तो मैं सबसे पहले दीदी मन के हमिनकर आंगनवाड़ी दीदी मन के बहुत बहुत धन्यवाद देवे के चाहो ना। आज उ मन कर मदद से और साथ ही मैं हमिनकर मेटली ब्लॉक डेवलपमेंट ऑफिस, साथ ही हमिनकर सिनी एनजीओ के भी तहे दिल से धन्यवाद देवे के चाहो ना। आज उ मन कर सहयोग से हमरे मन आज यहाँ ई दिन के सेलिब्रेशन करे सकली और छो मंकर बीच में गर्ल्स मंकर बीच में हमिन कुछ अवेयरनेस प्रोग्राम करे सकली। मैं ई वर्ड कर हमिन कर बीच उपस्थित है ई वर्ड कर मेंबर से के भी मैं धन्यवाद दे के चाहो ना। साथ ही आज हमिन कर आज ई प्रोग्राम में हमिन कर इंगडंग जीपी कर प्रधान भी उपस्थित रहा है, साथ ही हमिन कर थाना कर ऑफिसर भी उपस्थित रहा है। सेवन के भी मैं तहे दिल से धन्यवाद देवे के चाहो ना जे आज हमिन कर प्रोग्राम में उमर आलाए और हमिन के योगदान कर लाए प्रोग्राम के सक्सेसफुल करे कर लगिन। मैं जितना भी हमिन कर मतलब बगान इलाका में विशेष करके मैं कहे के चाहबू जे आजकल हमरे मन देखे सकीला फोन कर माध्यम से छवा मन बहुत ही मतलब आगे बढ़ जाता है। पढ़ाई में शायद स्कूल मतलब स्कूल मुखी नहीं होता है, स्कूल मन नहीं जाए खोजे ना फोन फोन कर ले के। तो मैं माँ बाबा के विशेष से कहे सकबू कहे के चाहो ना जे छवा मन के पढ़ावा लिखावा ताकि उमन तोहनी मन कर नाम रोशन करवाए, उमन कर फ्यूचर के भी उमन सिक्योर करे सकबाए। फोन फोन देवा लेकिन फ़ोन के सही इस्तेमाल करे कर लगिन। तोहनी मन तो फ़ोन के दे ही देवाला लेकिन नहीं जानो था कि उमन सही चीज़ करो था या फिर गलत चीज़ करो था। फ़ोन जरूरी है कि मैं जानो ना सबकर ही फ़ोन कर ज़रूरत है, लेकिन छवा के जब फ़ोन दे दिला तो ध्यान भी रखे के पड़ी जे उमन सही इस्तेमाल करो था या फिर गलत इस्तेमाल करो था। और जे जे छवा मन स्कूल नहीं जाए ना, मोए गार्जियन मन के भी कहे के चाहन, छवा मन के भी कहे के चाहन जे स्कूल जावा। स्कूल एक तो ऐसा चीज़ है कि जे कि हमिन के सेकेंड घर कहल जाएला, एक है कि अपन घर, दूसरा है कि हमिन के स्कूल। तो स्कूल जाल से हमिन एजुकेशन तो प्राप्त करो, साथ ही बहुत सारा चीज़ कर हमिन कर जानकारी होएला। से कर लगिन मोए सब कोई से मोर जितना भी दर्शकगण है सब कोई के कहे के चाहो ना कि अपन छुआ के स्कूल भेजा और साथ ही फ़ोन से तनिकुन दूर रखा। और एखन हमरे मन देखे सकीला बहुत सारा बगान इलाका में ज़्यादातर हमिन के हर दिन न्यूज़ कर माध्यम से सोशल मीडिया कर माध्यम से देखे के लिए मिलेला जे मतलब रेप जिसन बहुत सारा कांड मन होत है। तो मैं से के लेके विशेष कहे के चाहो ना आजकल हमरे मन देखेला बहुत सारे ऐसा प्रोग्राम नाइट प्रोग्राम मन होएला या फिर से जे दिन कर प्रोग्राम मन रहेला पूजा पूजा लली छोड़ा छोड़ी मन उतना इंटरेस्ट नहीं लेवे ना। दिन भर अगर कोनो कीर्तन भजन होते हुआ छोड़ा छोड़ी के देख नहीं मिलल, अगर वही जगह अगर डीजे लगाए के अगर प्रोग्राम करो थी होले हुआ छोड़ा छोड़ी चल जाए ना। तो मैं उमन के कहे के चाहो ना जे तोहनी मन प्रोग्राम के एंजॉय करा अच्छा बात है के, लेकिन अगर तोहनी मन कर ऐसन, मतलब तोहनी मन अगर उ सब प्रोग्राम में अगर जाबा तो रिक्स एक तो खतरा कर बनल रहेला, कोई भी चीज़ बताए के नहीं आवेला। तो मैं से लेकिन कहे के चाहो ना जे सब चीज़ में हमिन के एक सोशल होई के रहे के पड़ी। गाँव घर में रहेला, हमिन के एक दूसरे कर मदद भी करे के पड़ी। का चीज़ होते से के देख के हमिन के सीखे के पड़ी। हमिन तो देखी ला आजकल जे बहुत सारा चीज़ हमिन के आँख कर सामने होते, फिर भी हमिन का करे, नज़रअंदाज करीला। तो मोर कहना है, कोई भी सीखे और कोई भी कुछ भी जाने कर लगिन हमिन के मतलब उकर लगिन टाइम रोकल नहीं जाएला। तो तोहनी मन के कुछ भी चीज़ अगर मिलो थे देखे के, तो सेकर से तोहनी एक तो शिक्षा प्राप्त करा, सीखा। तो इतना ही कहबू कहबू मैं मोर जितना कि दर्शक गना है। तो कमती उम्र का छोड़ा छोड़ी मन के शादी अगर तोहनी मन जानो था, तो हमिन कर तोहनी कर लोकल में जे पंचायत मेंबर मन है, से मन से जोगाजोग करा। साथ ही तोहनी कर आसे पासे अगर कोनो ऐसे एनजीओ मना है या फिर हमिन कर मेटली थाना में आए के तोहनी मन रिपोर्ट करा जे कमती उम्र का छोड़ा छोड़ी मन शादी करा था, तो से कर ली के हमिन एकजुट होई के उ चीज़ के हमिन रोकब। आज कमती उम्र में शादी कर दुआल से तो का होई? मतलब शादी तो हो ही जाए, लेकिन उकर बाद में छोड़ा छोड़ी कर फ्यूचर खराब हो जाए। से के देखते हुए मैं कहे के चाहूँ ना सब कोई के कि आवा, आज हमिन जे एक कदम आगे अगर हमिन बढ़ा फोले सब पर लगी नहीं अच्छा हुई। मोर नाम विद्या बारला, मैं मटियाली पंचायत समिति कर सहकारी सभापति। प्राइम सादरी, आपकी आवाज, आपकी खबरें। Audio.